ಎವ್ರಿವನ್, ನಿವೇದಿತಾ ದಿನೇಶ್ ವ್ಲಾಗ್ಸ್ಗೆ ಮಾತೆರೆಗ್ಲ welcome. ಎಂಕ್ಲ ಇತ್ತೆ ವ್ಲಾಗ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಂತೊಂದುಲ್ಲ. ಎಂಕ್ಲ ಇತ್ತೆ ಒಂಜಿ ರೆಸ್ಟೋರೆಂಟ್ಗೆ ಪೋಕ ಅಂದ್ ಪ್ಲಾನಿಂಗ್ ಮಂದ. ಅಂಚ ಆಂಟಿ ಅಂಕಲ್ಲ ಮುಲ್ಪ ಇಲ್ಲದಡೆ ಬರ್ಪೆರಕ್ಲು ಬೊಕ ಒಟ್ಟಿಗೆ ಎಂಕಲ್ ಪೋಪುನಿ. ಅವು ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಎಂಕ್ಲ್ ಇತ್ತೆ ಅವು ರೆಸ್ಟೋರೆಂಟ್ಗೆ ಪೋವೊಂದುಲ್ಲ. अभी हम लोग मीजी रेस्टोरेंट पॉइंट नॉयर, ये पहले सुशी बार था, ये जापानीज रेस्टोरेंट है। अभी हम लोग आए, अभी अभी अंदर है हम लोग। हम लोग का साथ आंटी अंकल है। अंकल, पहले आप सुशी बार में किधर किधर गए, कौन सा कंट्री में गए? नेदरलैंड्स में गया और खाया, खूब खाया, पेट भर के। आपको कौन सा पसंद है? यूरोपियन डिश पसंद है, इंडियन डिश? Indian dish. दाल मखनी, दाल मखनी अच्छा लगता है। नहीं, चिकन करी। चिकन करी अच्छा लगता है। तंदूरी चिकन, चिकन करी। बट ऐसा देखिए, यूरोपियन डिश है, देखिए, जापानीज है, थाई है, वो सब पसंद नहीं है आपको? वो सब चेंज के लिए पसंद है। कभी कभी खा सकते हैं। कभी कभी खा सकता है, बीच में। और आंटी को? हाँ, मेरे को तो सुशी बहुत अच्छा लगता है, लेकिन हाँ, अपना इंडियन डिश सबसे अच्छा लगता है। चेंज के लिए अच्छा लगता है सुशी। यहाँ पे भी खाया और उधर नेदरलैंड्स में भी खाया। बट कौन सा आपको इधर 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 का फूड और नेदरलैंड का फूड में कुछ फ़र्क लगा सुशी बार में? हाँ, वहाँ पे वैरायटी ज़्यादा था, वैरायटी ज़्यादा थी। अभी आप इधर क्या ऑर्डर करेंगे? अभी इधर बहुत वैरायटी होता है। प्रॉन के साथ भी होता है और सामन होता है, वेज भी होता है, एवोकाडो भी होता है, कुकुम्बर भी होता है, तो बहुत वैरायटी होता है। बट आपको ज़्यादा पसंद कौन सा है? मेरे को श्रिम्प वाला अच्छा लगता है। श्रिम्प वाला? हाँ। क्या है वो? श्रिम्प का सुशी। सुशी। हाँ, वो अच्छा लगता है और इसमें कुछ फ्राइड भी होता है, वो भी अच्छा लगता है। बट अभी क्या ऑर्डर करेंगे हम लोग? अभी हम लोग मिक्स वाला ऑर्डर करेगा। मिक्स वाला? हाँ। सब Combo test pack. करेंगे। हाँ, सारा टेस्ट करेगा। कॉम्बो पैक। कॉम्बो, कॉम्बो मिक्स वाला। यस। इसमें वेज, नॉन वेज। वेज खाएगा। वेज, नॉन वेज सब आता है। अभी बोलो। ಯಾನ್ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಸುಶಿ ಬಾರ್ ಬರ್ತೀನಿ. ಬೊಕ ಸುಶಿ ಟೇಸ್ಟ್ ಮನ್ಪುನ ಯಾನ್ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್. ತೂವೊಡು ಎಂಚುಂಡು ಟೇಸ್ಟ್ ಅಂದ್. ಮಾತೆಲ್ಲ ಟ್ರೈ ಮನ್ಪೊಡು ಲೈಫುಡು. ಅಂಚ ಉಂದೆನ್ಲ ಒಂಜಿ ಟ್ರೈ ಮಂತೊಂದುಲ್ಲೆ ಯಾನ್. ಇಕಲ್ಲ Japanese. ಇಕಲ್ಲ ಟ್ರೈ ಮನ್ಪುಲಿ. ಅವುಲ ಜಪನೀಸ್ ತಕನ ಕೋಲುಡು ತಿನ್ಪುನಿಗೆ ಗೊತ್ತುಜ್ಜಿ ಎಂಕ್ ಕೋಲುಡು ತಿನಿಯರೆ. ಯಾನ್ ಮಿನಿ ಸ್ಟಿಕ್ಡ್ ಮಿನಿ ತಿನಿಯರೆ ಪೋಂಡ ನಾಲ್ ಪೀಸ್ ಆವು ತೋಜರು ಸುಶಿ. ತುಕ ಟ್ರೈ ಮನ್ಪು, ಐಕಲೊಟ್ಟಿಗೆ ಶೇರ್ ಮನ್ಪು ಯಾನ್ ಎಂಚ बोलते हैं ತಿಂತೆ. वो चार टुकड़ो हो जाएगा बोलते हैं। स्टिक कैसे करेगा? ಈರ್ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಸುಶಿ ಬಾರ್ಗೆ ಬರ್ತೀನಿ. हाँ, ये मेरा पहली बार है सुशी बार में। अभी इधर सुशी बहुत फेमस है बोलते हैं। ಈರ್ ಒಂದೇಟ್ ಸ್ಟಿಕ್ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ತಿನ್ಪುನ. ಒಂದೇಟ್ ತಿಂತಾರೆ ಈರ್. देखेंगे कैसा खाने के, क्योंकि अभी तक मैं स्टिक यूज़ नहीं किया। ದೂರ ಹೋಗ್ಬಿನಿ ಈರ್. हम लोग यहाँ से भगा दिया। ಎಂಕಲ್ ಮುಲ್ಪ ಕುಲ್ಲುದಿತ್ತ. ಇತ್ತೆ ಅಲ್ಪಾಡ್ದು ಅಲ್ಪಾಡ್ದು ಇಡ ಗಿಡ ತೇರೆ ಎಂಕ್ಲೇನು. आप आपको नया सुशी बार में आके कैसा लगा? अभी अभी तक आया नहीं, अभी शुरू करेगा, बाद में मैं बताएगा कितना अच्छा लगा। अंकल को कैसा लगा? बहुत अच्छा लगा। अभी तो लोकेशन देख रहा था। आंटी को कैसा लगा? बहुत अच्छा लग रहा है। खाने के बाद अब देखते हैं कितना अच्छा लगता है। अभी हमारे साथ में और एक फैमिली नहीं है। अभी इन लोगों को अभी छुट्टी में है। अभी लगता है कम से कम 10 दिन में इन लोग भी आ जाएगा। बाद में तो हमारा फैमिली इधर का कोंगो का तो थोड़ा बड़ा हो जाएगा। हाँ। तो बच्चा लोग। फैमिली मेम्बर्स ज़्यादा हो जाएगा, दो बच्चे लोग भी है। 8 लोग। हाँ, तभी 8 लोग हो जाएंगे। बड़ा फैमिली होता है। हाँ, तभी हम लोगों को बड़ा टेबल मिल जाए। अभी तो हम लोगों को छोटा टेबल मिल गया। हाँ, हम लोगों को बड़ा टेबल से भगा दिया। क्या क्या ऑर्डर करेंगे? ಐಟು ಕುಕುಂಬರ್ ಉಂಡು, ಐದು ಬೊಕ್ಕ ಸಲ್ಮಾನ್ ಸಲ್ಮಾನ್ ಖಾನ್ ಉಲ್ಲೆ, ಐದು ಬೊಕ್ಕ ಕಾರ್ನ್ ಉಂಡು ಐಟ್, ಐದು ಬೊಕ್ಕ ಒಂದು ಎಂಚಿನ ಅವಕಡೋ ಉಂಡು. ಹೆಂಗ್ ಗೊತ್ತು ಜಾನ್ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ತಿನ್ಪುನಿ ಅಕ್ಲೆ ಎಂಜ ಪನ್ಪೇರು ಆರ್ಡರ್ हाँ, ಮಲ್ಪೆರೆ. क्या क्या ऑर्डर करेंगे? इसमें एक सामन का है, क्रिवेट है और कैलिफोर्निया सामन चीज़ है, अवोकाडो का है और सुरीमी और सुरमई। अवोकाडो। बट वो अवोकाडो का एक ही है। साथ में पूरा। हाँ, हाँ, पूरा combo mix pack आता है है। पूरा। 20 पीस आता है इसमें। इसमें 20 पीस। 20 पीस आता है। हाँ, 20 पीस ना। इधर। हाँ हाँ, एंड here also 17. 17। 17 piece. ಒಂದೊಂಜಿ ಉಂಡು ನಲ್ವತ್ತೈದು ಸಾವಿರದ ಪಂಡ ಮುಲ್ಪದ 45,000ದ ಉಂಡು. ಐಟ್ ಐವತ್ತ ರಡ್ಡು ಪೀಸ್ ಉಂಡು. 52 पीस ज़्यादा नहीं हो जाएगा? नहीं, थोड़ा ज़्यादा थोड़ा हो जाएगा। आप देखो, अच्छा फिफ्टी लगेगा। टू क्या है अंकल, हम लोग का स्टमक फटेगा. ಎಂಚ ಹಿಂದಿ, ಎಂಚ ಎಡ್ಡೆ ಅಣ್ಣ ಹಿಂದಿ? हाँ, आपका हिंदी अच्छा है। अभी बोलो। ಬೋಲೋ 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 ಸುರಂದ ಬೋಲೋ. ಒಣಸಿಗೆ ಇರೆ ಕೊಡ್ತೀರಿ, ಒಣಸಿಗೆ ಬಾರದ ಇರೆ ಕೊಡ್ತೀರಿ, ಬಾರದ ಇರೆ ಡೆಕೋರೇಷನ್ ಬಂತು ಕೊಡ್ತೀರಿ. बाहर तो ऊपर ये दे दे। अंकल कभी इंडिया में सुशी बार गया? उधर है, न्यू दिल्ली में है। नहीं, एक बार गया था हम लोग वहाँ प्रोमेनाड में गया था। एक बार गया। किधर हो, न्यू दिल्ली में? बहुत पहले, शुरू में, फर्स्ट टाइम। ಫಸ್ಟ್ ಮ್ಯಾರೇಜ್ ಆನಾಗ, ಶುರು ಮ್ಯಾರೇಜ್ ಆನಾಗ. नहीं, एक टाइम खाया था, बच्चे लोग ले गया था तब फर्स्ट टाइम खाया। ಮುಲ್ಪ ಮುಲ್ಪ ಮಸ್ತ್ ಎಡ್ಡೆ ಸ್ಮೆಲ್ ಬರ್ಪುಂಡು ಉಲಾಯಿಡ್. ಎಂಕ್ಲೆಗ್ ಏರ್ಲ ಆರ್ಡ್ರ್ ದೆತೊನೊಂದಿಜ್ಜೆರ್. ಎಂಕ್ ಜೋರು ಬಡಲ ಒಂದುಂಡು. ಎಡ್ಡೆ ಪಂಡುಂಡು, ಎಡ್ಡೆ ಸ್ಮೆಲ್ ಬರೋದುಂಡು. ಎಂಕ್ ಬಾಯ್ಡ್ ನೀರು ಬರೋದುಂಡು ಐತ ಸ್ಮೆಲ್ಲಿಗೆ. ಜೈತೆ ಬತ್ತೇರ್ ದೆತೊನೆರೆ. ये देखिए, ये मैं हम लोगों का पहला ऑर्डर है। अभी निवेदिता पहली बार स्टिक में ट्राई कर रहा है। ಇಂಚದೆ ನೋಡ. तो इसमें डिप कर अभी खाने का। खाने का भगवान का नाम लिया। कैसा है आंटी? अच्छा है। अच्छा है? ಎಂಜುಂಡಿ ಟೇಸ್ಟ್? ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ತೂಪೆ, ಒಂಜಿ ಪೀಸ್ ತಿಂದೆ ನಾನು. ತೂಕ ನನ್ನ ಉಲಾಯಿ ಜತ್ತದ ನನಗೆ ಎಂಚಾಪುಂಡು. अंकल, बहुत अच्छा कैसा है। है टेस्ट? बहुत अच्छा टेस्ट है। कौन सा ट्राई किया आपने? ओके। फिश लगता है। फिश। ಹಾಂ, ಸಲ್ಮಾನ್ ಖಾನ್. सलमान खान है। सलमान खान। ये सामन वाला इसको दे दो। ಅಡ್ಡಂಡು ಹ್ಞೂ. ಒಂದು ಜಿಂಜರ್ ಜಿಂಜರ್ ಸ್ಲೈಸ್ ಸ್ಲೈಸ್ ಮಂತದೆ ಒಂದು ಸ್ವೀಟ್. अंकल, ये ಖಾಲಿ ಗ್ಲಾಸ್ ಎಂಚಾಂಡ್ ಇಷ್ಟ ಅಂಡೆ? क्या? ಇಷ್ಟ ಅಂಡೆ. स्टार। स्टार्ट है। ಇರಗೆ ಎಂಚಾಂಡ್ ಇಷ್ಟ ಅಂಡೆ? नहीं, स्टार स्टार। बोलो दिनेश। इसमें पहले डिप करो सॉस। ये मेनू कार्ड का। ಆರು ಫಸ್ಟ್ ತೀರ್ಥ ಬರೋದಿಲ್ಲ, ಬಂಡಿ ಸಂಪು ಅಂತ ಬೊಕ್ಕ. स्वीट है। ये मीठा है, पहले इसमें डिप करके खाओ। दो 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 सॉस है, एक सोया सॉस है और एक जगह सॉस। एक सोया हुआ सॉस है, एक जगह हुआ सॉस है। ये देखिए, अभी स्वीट सॉस में क्या आएगा। अच्छा है आंटी। देखिए, अभी ये ट्राई करेगा। ये भी ऐसे है, देखिए, इसको रोल करके ऐसे अलग से बनाया, उसके अंदर प्रॉन्स है, क्रेवेट है। बहुत ही तीखा होता है। ಒಂದೆಟ್ಟು ಅವಕಡೋ ಉಂಟು, ಒಂದು ವೆಜಿಟೇಬಲ್ ವೆಜಿಟೇಬಲ್ वही ಒಂದು हम कह रहे वसाबी। ನೇಟ್ ಪೂರ ವೆಜ್ ಉಂಡು, ವೆಜ್ ಅವಕಡೋ ಮಿಕ್ಸ್ ಉಂಡು ಪೂರ, ರೈಸ್ ಬೊಕ್ಕ ಕ್ಯಾರೆಟ್ ಪೂರ ಮಿಕ್ಸ್ ಉಂಡು। इसको लगा के ಎಡ್ಡೆ ಆಪುಂಡು, ಒಂಜಿ ಸಲ ತಿನಿಯರ್ ಎಡ್ಡೆ ಆಪುಂಡು। ये ग्रीन वाला स्पाइसी है। वसाबी, वसाबी, वसाबी। तो वसाबी बोलते हैं। आवोकाडो है, चावल और ये वेजिटेबल रोल है। ये देखिए, इसको कैसा स्टफिंग किया, देखिए, ऐसा वेजिटेबल रोल है। इसको भी देखिए, ऐसे सोया सॉस में डुबा के। ಇರೆಗ್ ಎಂಚ ಅಂಡ್ ಟೇಸ್ಟ್? ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಮತ್ತೆ ಈರ್ಲ ತಿನ್ಪುನೆ? मेरे को ये ऐसा खाना पसंद है, इसलिए ये जापानीज खाना भी सेम यूरोपियन खाना का जैसा है, क्योंकि इसमें विदाउट मसाला है, स्पाइसी नहीं है। ಬೊಕ್ಕ ಒಂದು ಎಂಚ ಇರೆಗ್ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಬತ್ತು ತಿನ್ನೊಲಿಯಾ? हाँ, ये कभी भी आके खा सकते हैं। ये देखिए, कोई भी ये इधर देखिए, पॉइंट नॉयर में रहेगा तो ज़रूर ये रेस्टोरेंट को आके मिलने का। विजिट करने का। हाँ, ये जापानीज रेस्टोरेंट है और इसमें जापानीज खाना आप लोग ट्राई कर सकते हैं। ಈ ರೀತಿ ವೆಜ್ ತಿಂದಾರತೆ, ನಾನ್ ವೆಜ್ ಎಲ್ಲ ತಿಂದಾರ. ಇರೆಗ್ ಓವು ಇಷ್ಟ ಅಂದ್ರೆ, ವೆಜ್ ಇಷ್ಟ ಅಂದ್ರೆ, ನಾನ್ ವೆಜ್ ಇಷ್ಟ ಅಂದ್ರೆ? मेरे को दोनों पसंद हो गया, वेज भी पसंद हो गया, नॉन वेज भी पसंद पसंद हो गया, हाँ। ये वासाबी है, ग्रीन वाला जो है वो काफ़ी उसका फ्लेवर जो होता है बहुत तेज़ होता है, तो वो टेस्ट चेंज करने के लिए, प्लेटर चेंज करने के लिए होता है। सुशी में लगा के, सॉस लगा के खाते हैं, काफ़ी तेज़ टेस्ट होता है। आपको कैसा लगा इसका टेस्ट? अच्छा लगा? अच्छा है, काफ़ी तेज़ है, स्ट्रॉन्ग टेस्ट है। हम लोगों ने कॉम्बो पैक ऑर्डर किया था, उसमें है सामन सुशी था, क्रिवेट का मतलब श्रिम्प का सुशी था और अवकाडो था, कुकुम्बर भी था और चार पांच तरह का कॉम्बिनेशन बना के देते हैं। ये गरम नहीं है, ये ठंडा है, इसलिए अभी कभी सर्व करेगा, तुरंत हम लोग खा सकते हैं। इसमें आप क्या लगाए आंटी? वसाबी लगाया है। हाँ, वसाबी लगाया है। हाँ, वसाबी लगाया। अब इसमें सॉस लगाएगा, सॉस लगा के और अभी खा लेगा। आंटी, आपको कैसा लगा ये? ಇಂಕ ಸತ್ಯ ಉಂಟು, ಇಂಕ ಕುಕ್ಕುಮರ್ದ ಅಡ್ಡೆ ತಿನ್ಲಕ್ಕ ಅಂದು। ಹಾಂ, ಎಡ್ಡೆ ಇತ್ತು। अभी हम लोग ये तेरियाकी पुले तेरियाकी बोले। हाँ, और एक बरियाकी बोले। एबी तेप्पान, दोनों ऑर्डर किया। ಅವು ತುಳುಟು ದಾದೆ ಗೊತ್ತೇನೆ, ಒಂಜಿ ಕೊರ್ಪೆ ಕೆತ್ತಂಡೆ. ಬಟ್ अभी देखिए, ये दोनों प्रैक्टिस कर रहे हैं इसको पकड़ के खाने की। आंटी, देखिए। अरे वाह, वेरी गुड। आंटी, इसको घर पे लेके आएगा, हम लोग ट्राई करेंगे। प्रैक्टिस करेगा, ठीक है। घर पे लेके जाएगा। ये देखिए, चोरी कर रहे हैं। ಒಂದು ಈ ಸ್ಟ್ರಿಕ್ ಇಲ್ಲಾಗ ದೆತ್ತೊಂಪೋದು ಟ್ರೈ ಮನ್ಪೆ, ಎಂಚ ಇಂಕ್ ಪತ್ತೆರ ಆಪುಂಡು. ನೆಕ್ಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಸುಶಿ ಬಾರ್ ಬನ್ನಾಗ ಒಂದೆಟ್ಟು ಗ್ಯಾರಂಟಿ 100% ಕೈಟ್ ಮುಟ್ಟು ಜಾನ್. गरम गरम चिकन। ಅದು ಪೂರ ಸ್ವೀಟ್ ಅಂದಿನು। ये वही की वही जापानीज, ये अब इंडियन मसाला पता हो। ये देखिए, हमारा और एक ऑर्डर आ गया है। ये भी चावल के साथ में, इसमें प्रॉन्स है और ये सोया सॉस है। देखिए, हमारा खाना सब हो गया है। कैसा लगा अंकल? बहुत अच्छा। ಎಡ್ಡೆ. ಅವು ಲಾಸ್ಟ್ ಒಂಜಿ ಡಿಶ್ ಉಂಡು, ಅವು ಮಸ್ತ್ ಇಷ್ಟ ಆದ ಎಂಕ್. ಐತೆ ಫ ಒಂದು ಇತ್ತು, ಫ್ರೈಡ್ ರೈಸ್ ಇತ್ತು, ಎಗ್ ಫ್ರೈಡ್ ರೈಸ್. ಅದು ಬೊಕ ಎಟ್ಟಿ ಇತ್ತು, ನನ್ನ ಫೇವ್ರೇಟ್ ಎಟ್ಟಿ. ಆಫ್ಟರ್ ಲಾಂಗ್ ಟೈಮ್ ತಿಂದಿನಿ ನಾನು ಎಟ್ಟಿ. आंटी, आपको कैसा लगा? बहुत अच्छा लगा, सब कुछ अच्छा था, सुशी। नेक्स्ट टाइम फिर आएगा हम लोग। नेक्स्ट टाइम हम लोग फिर आएंगे। हम लोग अभी खाना सब हो गया हमारा डिनर सुशी बार में। सुशी बार ये पहला नाम था, अभी का नया नाम है मीजी। बट अभी लोकेशन भी चेंज है, पॉइंट नॉयर में, पुराना लोकेशन में नहीं है अब ये नया लोकेशन। हाँ, ये चिकोबो, हाँ। Entrance. चिकोबो एंट्रेंस में। ಎಂಕ್ಲಿತ್ತ ಇಲ್ಲಗ ಬತ್ತ ಎಂಕ್ಲಿನ ಆಂಟಿನಕಲ್ ಡ್ರಾಪ್ ಮಂತೇರು. ಅಂಚ ಎಂಕಲ್ನ ವನಸ್ಪುರ ಆಂಡ್ ಶೋಕುಡೆ. ಬೊಕ ಒಂಜಿ ಡೆಸರ್ಟ್ ತಿನಿಯರಂದು ಪೋಯ್, ಅಲ್ಪ ಕ್ಲೋಸ್ ಆದಿತ್ತದು. ಎಂಕಲ್ನ ಲಾಗ್ ಇಕ್ಲೆಗ್ ಇಷ್ಟ ಆಂಡ ಲೈಕ್ ಮನ್ಪುಲೆ, ಶೇರ್ ಮನ್ಪುಲೆ, ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮನ್ಪುಲೆ. ನೆಕ್ಸ್ಟ್ ಲಾಗ್ ಗುರ್ತಿಕ್ವ, ಅಡೆ ಮುಟ್ಟ ಬಾಯ್ ಬಾಯ್. बाय बाय, फिर मिलते हैं अगला व्लॉग में। बाय, सी you. Aunty uncle ಎಂಕ್ಲೆನ್ ಡ್ರಾಪ್ ಮಂತದ ಪೋವಂತ. Okay aunty. Okay aunty. Bye.